मम्मी जी हमर बहिन आवतिया ओकरा के बोलैले बानी कुछ दिन हमें रही। ठीक है बा बुलैलू हो तो अच्छे के बात बा तोहरो मन लागी रही बहिन तो काहे ला आवतारी? जानते बानी बबनी जी कि हमर तनी तबीयत खराब रहता यही से बोला लेनी है कि तनी हमर हेल्प हो जाई। ई घर में काम कम रहेला का आ कोई हाथों ना बटावेला। अच्छा आ इहन तो रहीहन कहाँ? इहवा जगह बा का? अरे ओमे का करे के बा? ते माँ जोरे सुझ जाई है आ तोरा रूम में उ सुझ जाई हम अपन रूम केहू के ना दे। तेहू पागले बारे बताओ कोई 10 दिन ला आवता मेहमान बन के तो रहली तारा रूम में तो का हो जाई? मेहमान भगवान के रूप होला हमरा लगे सुत रहियो। हाँ एकदम एकरा बुझाते नहीं खे। हम अपन रूम केहू के ना देम। आवतारी तो अपना बहिन लगे सुती हन। हम ना देम तो ना